के थार नाउन चौका पुराव कही के मलिनिया से हार गुछवाव पूजवा के थार नाउन चौका पुराव कही के मलिनिया से हार गुछवाव 9 दिन करे के बा माई के पूजैया 9 दिन करे के बा माई के पूजैया देवलोक से रथवा पर आवतारी मैया कपूरवा के दिया ना जरा के वेद पढ़वाइब घरे बभना बुला के ओ धिवा कपूरवा के दिया ना जरा के वेद पढ़वाइब घरे बभना बुला के वेद पढ़वाइब घरे बभना बुला के टेकल जाई माता माई के पढ़ल जाई पैया टेकल जाई माता माई के पढ़ल जाई पैया देवलोक से रथवा पर आवतारी मैया सातोरे बहिनिया के आसन सजाई अवतही भगवती माई के चुनरी चढ़ाई सातोरे बहिनिया के आसन सजाई अवतही भगवती माई के चुनरी चढ़ाई अवतही भगवती माई के चुनरी चढ़ाई धर्म गुरु कृपा संगे बारे भैरू भैया धर्म गुरु कृपा संगे बारे भैरू भैया देवलोक से रथवा पर आवतारी मैया।